एकरा मतलब का हमार मामा के लड़की त सोचनी कि जाए दो हमार मामा के लड़की भी त शादी ब्याह करा दे अपन देवरा से त ए जगह रही ई त लगता हमार सवत बन के जे कपार पर हमार जमात आ गई बाली केतना लड़तिया लगता कुछ कहे जुगुत ना काम ना धंधा बाटे खाली कह द लड़े के अब ये बात सब बतिया जाके मामा घर कह तुम जनता नहीं खी बल एकरा मतलब का इनकर बाबू आवत रहा हमार माई से ए पूछे दे पैसा दे हई हऊ ना कहीं नहीं एकरा मतलब भई वाली चढ़ा के काम ना धंधा बाटे को कहा त बर्तन में त मजते नहीं थी ए कने काज दी बोली कहनी हां कि सब तू करताड़ू हां जी धाना तनी बोतल के तनी छेदा पास्ता दे हां पसार द ऊ कहनी है ना कि जाके तनी अलू चीर के खाई का बना द जा ठीक बा ठीक आ का कर दिए छोटा के हां के जानी घर में होई जाके देखे हम तो ओकरा के भी नहीं देखले का करत या का नहीं करत हां तनी जा तनी खड़िया में से देख तनी धनिया में हो गइल न तले तनी चटनी पीस दिया जा सगी और आ गेल बा ना हां सगी और आ गेल बा देखनिया तनी से सबेरवा देले हिए तबे हमरा अनुगुना है बुझाइल हां अपन मरद के खिया देले हिया जाय दा कोई खा पेटे में नु खाता घर के नु आदमिया खाता मन हां ठीक है बा ठीक बाटे त जाए उठुआ का कह जल धनवा पसार द जाके कह द ओकरा के कि आलू उलू चीर के या खाना उना बना द जे मिल के ठीक बा हमनु कह देता नहीं कि तोरा रोज जुड़ा जानी वो जुड़ा जानी उनकरा नहीं बुझत के हां अब खाना वाना बनावे के टाइम हो गल बाटे त जाके सूतर वाली तान के गोड़ पसार के हमरो तान के सुते आवेला गोड़ पसार के लगत कि हे भइल वाली मर्द लेके सुते वाली अच्छा नहीं ना काम ना धंधा बाटे चल तन के तनी पसार दे फिर नहीं तो तन के दुगरी में लेके तन के छता पसार दे छील दी ना त आई न रुआ सुत लेके त हमरे लड़े लागी बुझाला कि मामा फुआ के लइके तब फुआ के लइके नहीं ना रहल जाला ना करम तो आई तो हमरे पच्ची लाई झूठो खानी एगो एथी सोचनी ना कि फुआ के लइके बिया कहां भाई रे का हो आलू चीर दे लोकन हेगा तो रखे में चिरत ही का करतनी अरे तोरा से कह देनी ना तब मुंहे गाले मत लग ठीक नु तोरा से कह देनी तोरा का हो गेले तो लोको तो तको कहताड़ी मामा के लड़की हो मामा के लड़की नहीं रह फुआ के लइके नहीं रह हां अबे पूरा जाके बात खोल दे देखू हम ना खोल देम धर बत्ती सब अरे हमरा संग बच मत कर ठीक नु देखे भजा भजा करता हमार बहिन रहा तुरंत दारा के ना तो जिंदे काट के आ रख देती घर में जनता चुलिया में मुड़े लगा के झोक देती हमारा बहरा तू तो हां शादी करा दे से जनता लुका त का करा दो तो हमार बाबू धर देल बन तहरा अपने खान देले देले बन त का करेलु घरवा में त तू का करेलु तहरा अपने खियाइले तहरा पर नहीं खेल हां कलेल वालू प्यार त का होई ढेर तरह लोकेला काहे ना करी तू कौन थी बाटे कि तू ना की कोइली हां सोचरी का हमर मामा के लेके उदा करवा दे नहीं तो ऐसे ही मुंह बड़ा चाड़ा आसान कर देले बड़ू करवा देले बड़ू जन तोर लोला चलता ना त अपन लोला तन किना बंद कर ठीक नु जैसे तू चलावेली जैसे मम्मिया चलावेली जैसे मामा चलावेला सो हां मैं मत जानबो कर हमरा कभी बुझा तक टप मनी माई बाबू बजाताड़ू रुका तहरा बताओ त आवत नहीं ये हो के तब चिरत तब बताओ तहरा के ना जी बबुआ के ले बने बतेबे पापा से बतेवा धरा कहता ना बतियम जी ना उ खाना बनावत ऐसन ना कह दिन देवर बाबा का चुपचाप ड्यूटी करे के ठीक नु उहे कमीनी से घर चलत ताटे चिंता ना करे के सबके उम्मीद भी झूल के बाटे चली ठीक बा हम बाई नु घर में ना बतेबा पापा से कहे बोले ला सब्जी बनता हां सब्जी बनते नु बा ओकर शिकायत रौरा ना न देखो हमें कि का करतिया का ना का होलो कने ना तन की आलू चीर दे रे त कहते तो लको तन के का बताई तन की ई काहे तू नहीं जानी अपने में कने लड़त रहेलु जा हम सुने नहीं फिर भी हम चुप रहे नहीं कि का तू नहीं जानी कि हम बोलनी तनो कहा नाम ना हो कि अइली त हमरा घर में मारे लड़े लग अरे बहिन हड़ू जा दोनों तू मामे के लइकी उ फुए के लइकी तेकरा में त तू नहीं जानी कि और बढ़िया से रहे के चाहिए बताई ओकरा तन को बुझाला जी हैं कि हां ओकरा हम मामा के लइके के हई तन को ओकरा बुझाबे ना करेला कि फुआ के लइके हई बुझाई तब कह जय दे दीदी अब का करम झगड़े करत है तो जतन तन के कला पर दुगो बर्तन बाटे बर्तन तन की मान दी है तोरी कपार खाए लागी आदमी के कहा बात बा कनी के दोनों लड़ते रहले सन सही आदमी कहलन कि हितई गन में के बियाह ना करावे अपने घरे ना तो आदमी के सारा बेइज्जती हो जाए उ कहियो कर बात तू कहियो कर बात यही चलते हम ना करावे नी ना का करावे के बाटे अपन हितई नतई में चल के घर में नु कहां रे दीदी कहीं कहीं को बात का छी काहे अपन लोला लड़ावा तड़ू ओकरा संगे हम काहे लड़ा जतन लड़ावा तड़ी त
ऊ तोरा संग लड़ैले या कि तू देखला हनी ना लड़ल है या ऊ खुदे के हमरा से कहती है हम तो वैसा के कहता नहीं का बोल बताई तो अब टॉप दे हमारा नैहर पे का चल जाती है कि जैसे मामी लड़ावेली और जैसे तेरा बाबू लड़ावे नसी तू लड़ावत है हमारा लड़ते तो हमारा ना गलती बा दोनों में ई नहीं खे कि ओकरे में गलती बा तोरा में नहीं खे तोरो में गलती बा ओकरो में बा दोनों में बा ना तो जब बिया तूनी को होइए गइल बा तू खाता या अपन उ खातिया या अपन मिलजुल के काम करे के बा त काहे ऐसे तब झगड़ा करतौ सन नहीं खे बनत त चल जा सन कहे का चल जाइन जे तइहे न आदमी कहिहन अरे का कहिहन ना तो कहते कि देवर ला अपन करवा देला हनी तो देवर ला करवा देली तो का कर देले हड़ी शादी त सब कुछ से होला ऐसन थोड़े बात बा ना तुमको गोड़वा धक पिया तो हम तो निमन रही ना ई सब ना सोच जला उ तहर मामा के लइकी हिया बड़ हिया त मिलजुल के रह जाला ठीक नु ऐसे वो कर सोचती है कि हम ओकर फुआ के लइकी हनी ऐसन त बात नहीं खे उ त तहर बड़ाई छोड़ के कबो शिकायत ना करे लिया चल जा जल्दी जा हऊ भात बैठा द उ रोटी बना दे ठीक बा ठीक बजाते हैं ऐठा मत ज्यादा हम ना बैठी ना तारे दादा आदमी कहेलन कि हमार देवरा ठीक भाई बगलवा वाला तनी देवरा बढ़िया बांजा खाए पिए में तनी राजा धनी बांजा तनी अपन चाची के लइके से बियाह करवा देती राज भोगित ना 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 गोड़े लगो दूर दूर भले उ बेचारी गरीब घरे जासन मगर दूर जासन एक भी रहला पहिए तबा लोछुआ होई देखो ओकर बात उ कही ओकर बात उ कही का जे झगड़ा करते सन हम सुनत हई कबे से हम नहीं बोलत ऐसे राती में साग खाती झगड़ा कइली सन उ कहतिया कि तोरा के नहीं जाना तोर मैया के नहीं जाना अब उ कहतिया कि हाँ जो हमार फुआ हड़ी हम शिकायत ना करब अब केकर आदमी बात लेके चली हन अभी दोनों न एगो एजिक रही एगो बाहर रही तभी अब ठीक रही हसन चले बाबुआ चल बिस्कुट खिया दे माय गिरिया मुमकिन के करो देख गिरिया और रानी देख त गिरिया अरे दीदी हमें शिकायत करते आ दीदी हमें शिकायत करते देख लो का हमरा के ऐसे कहता नी ए कहती हमरा के झगड़ा कर मत कर ठीक नु तो तारा पूरा हम आखी निकाल दे जल्दी रख हमरा फेटा मत और हमरा मारे आवेला त मारा के कहता हो तो का दीदी झूठ साथ शिकायत लगा देस तू मार के मुंह तुरंत फोड़ दे समझी तो हो वो फोड़ देम तोरा संग त मुंह लागल बेकार बाटे जो जो बाकी रहता हम देख रहे थे शिकायत कैले देख रहे दीदी कहता नी क्यों कहां से आ गइल लड़ाकिन घर में आदमी के कपार खाई बड़ा दूध के धोल बड़ू लोकत नहीं खे ना तू दूध के धोल वाल देखात नहीं के तोहरा के तो हम तो नहीं कहत के शिकायत करबे तो बिना कहले कहता नी दीदी जा जा पहले जा जहां घर में तान के सूत तुम जा तान के सूत ठीक सुती ना ना क्यों कहां से आ गइल रख सानी नहीं ना कसानी नहीं ना बड़ा तू नीमन बाड़ू देखा तानी हमने बतावत नहीं दीदी कुछ और जाके दीदी फिर टब लगा देता रुका हम फोन करके कहता नहीं कि ना जी नमस्कार प्रणाम हमें खुशबू सिंह जी नमस्कार प्रणाम हमारी नीलू मौर्य नमस्ते प्रणाम हम बानी पुष्पा सिंह देखनी है जो अभी हम एक वीडियो बनैनी है जो एक पारिवारिक वीडियो रहे अक्सर देखले बनी कि मामा और फुआ के लड़की के घर में जब शादी हो जाला तो कितना झगड़ा होला ना करवाए के चाहिए घर में शादी हम तो यही संदेश दें कैसे कि आज करवाएम तो ठीक बई वाह वाह बई अकाल चल के सारा इज्जत बेइज्जत मिट्टी में चल जाए चलिए एक साथ लेते हैं जब विदाई अगला वीडियो में फिर से मिल जाए यदि वीडियो अच्छा लगल हीरो सबके तो दिल से लाइक करम शेयर करम कमेंट करम यदि हमनी के चैनल पर नया बानी तो प्लीज हमनी के चैनल पर एचआर भोजपुरी अगर के दिल से सब्सक्राइब करम कैसे कि सबसे पहले हमनी वीडियो रउआ भी पहुंची लास्ट में कहेंगे हमनी के चैनल पर हमेशा जरूरी देखते रहिए चार भोजपुरी।